तो का हाल बा भाई लोग। होली बीते से पहले सारा यूट्यूबर ई वीडियो बना देलक लोग कि होली में सबसे ज्यादा केकर गाना बाजल बा। लेकिन हम होली बीतला के बाद बताएं कि आखिर केकर गाना धूम मचा देले रहे। लोग के हम साफ साफ ई बताओ तानी कि हम 3 गो सिंगर के गाना के बारे में बातचीत करे वाला बानी। खेसारी लाल यादव, पवन सिंह और ढोरी चटना स्टार चंदन चंचल। तीनों जना के एक एगो गाना लियाई और गाना पे लाइक व्यू और कमेंट देखल जाई। आ तब फैसला होई कि आखिर के हटे 2023 के होली के बादशाह। सबसे पहले पवन सिंह के गाना चोलिया छोट ए पहुना स्क्रीन पे स्क्रीनशॉट लगा देले बानी। तो तू लोग साफ साफ देख सकत रहलो कि ई गाना के 14 करोड़ आदमी सुनले बा आ 3,99,000 आदमी लाइक कैले बा और 67,000 आदमी कमेंट कैले बा। अब खेसारी लाल के गरम गोदाम के गाना लगा देले बानी, तू लोग स्क्रीनशॉट देख लोग। ई गाना लगभग 16 करोड़ आदमी देखले बा, 3,41,000 आदमी लाइक कैले बा और 50,000 आदमी कमेंट कैले बा। अब तू लोग चंदन चंचल के परफॉर्मेंस देख सकत रह लोग। इनकर गाना पे 68 करोड़ व्यू बा। मिलल बा गाना के नाम खोदी खोदी ढोरी के देवरा कुआं कैले बा। ई सब देखला के बाद अब ई पता चलता कि होली के असली बादशाह चंदन चंचल बारन, काहे कि इनकरा गाना पे व्यू, लाइक और कमेंट सबसे ज्यादा बा। तब अंत में हम तालोग से एगो बात कहल चाहतनी, अगर तू लोग ई तीनों जना में से केहू के भी फैन हो लोग तब वीडियो के लाइक, चैनल के सब्सक्राइब कर लोग। आ तू लोग केकर केकर फैन हो लोग कमेंट में बोला लोग।